अगर आप भी चाहते हैं कि रुदल पंजयार के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो हमारे चैनल रुदल पंजयार को सब्सक्राइब करें और घंटी के निशान को अवश्य दबाएं। धन्यवाद। सब सागर करबे सब मिल के गेबे 1800 के तेला बाए मैया चले सारी दुखिया जरेला गलतेला बाए मैया हम के लागल पतिहर बा जग जननी जरे लागल तेला बा मैया हे हम के लागल बात जरे लागल तेला बा मैया हे हम के लागल बात खेले लागल सातो बहिनिया चारों बाहर दुखिया सेवा किया जगत जननी आईला दुआरिया ये मैया दुखिया से बकिया मैया हे आईला दुआर दुखिया से बकिया मैया हे आईला दुआर शरण के लाज बचई हो हजुदार बार शरण के लाज बचई हो हजुदार बार सब मिलकर ताली बजाइए जय हो जय चलो अब